तरकारी जरता एने मोबाइल कहल भात जरता मोबाइल कहल हई देखो तरकारी जल जा भात जल जा बाकी मोबाइल काने तर रह जा अरे दाली रहे ढापल भात रहे उघार दाली रहे ढापल भात रहे उघार गजब हटाटी फार पीला पिछु दर्शक बंधु है दर्शक बंधु अपने के बने ले बहुत दर्शक बंधु आ हो गइल जियान खाना धइली ना ऊपर धरा खाना बच गइल अपने के बने ले बहुत सुपर भइल जियान खाना धइली ना ऊपर मोबाइल में बिजी बाड़ी के पिल्ला मारे मोबाइल में बिजी बाड़ी के पिल्ला मारे गजब टाटी फारे पिल्ला पिछु कहत घर में भाई त मोबाइल में टावर नहीं खाया तो भुइया खाना ध के निकली गईली बहरे खा के पिल्ला उघारवे में कहरे मोबाइल सुनो तारी गाना घूम घूम के उ बना भेले खाना तो दाली में नमक दू बेर डाले अरे दाली में नमक दू बेर डाले गजब टाटी फारे एक और कॉमेडी एक और कदम एक और कदम 10 रुपया दिया था हाँ दे तनी हम कद एक और कर आदमी के एक और है इतना लोग तारे मारे देखा ही कितना 50 लोग जुटी हुई है सऊदी वाला है खर्चा नहीं करता है सऊदी वाला है जो खिया दे जात नहीं घरवा से लाओ गाना एगो सुन ले अच्छा बढ़िया कॉमेडी बहुत कॉमेडी कर नाम भैया चलो बाहुबली कंटप्पा जय श्री राम बड़ दरबार के आदमी है दादा बैठक दे दे वाह जग जुग जी हमार बाबू जुग जी के दिया ला 10 रुपया लो अब देख लो अब रखा कुछ कहे का ठीक है ना अब मिलल है ना है ला दे उठ गला रेडी का मरावा है ना पीछे आप पीछे मार हाँ एकदम एक नंबर के कॉमेडी के साथ रहे एकदम फैंटास्टिक आ बड़ा दरबार वाला बैठल बने बड़ा दरबार वाला बैठल बने तनी उनहु पका दिए एगो हाँ सुनाओ तनी भाई ए बुरी ए मर्दे छोटा राहुल और यहाँ पे हैं शुद्ध प्लस 2 रुपया के एगो शुद्ध प्लस 3 रुपया देखो देखी भैया कौन लड़का कहता बिना पल्सर के बियाह ना हो कौन अपाची मांगता कौन बुलेट मांगता देखो है विकास का मांगता कि ना साइकिल ना मोटरसाइकिल आना टीवी रंगीन मांगता एगो लड़का हवे छठी कट्टा मशीन कौन मांगा था छठी कट्टा मशीन 4 चक्का मांगता आई लड़का काहे छठी कट्टा मांगता चला तो लड़का शादी कोन बरियार पार्टी में ऐसे लड़की से बियाह हो गए नौ के सोहनी कर ढंग ना रोपनी कर ढंग एक बेर गोबर लेके फेंका जाले 13 बेर शैम्पू लेके हाथ में से सारा करवे डिलीट त का करे ह अरे रोटी भात पकाए बना अनमा जब बरतन मा दहेज दे के किन रे बानी अरे तोहरा के सजनवा दहेज दे कपड़ा धोब जे सैया तो नोह के पाली से छूट जाई बर्तन माजब जे सैया बढ़ल नोह खिया जाई घर भर के जूठ जब माजब रोज थरिया खाना बनाब तो हो जाब करिया अब बुढ़िया बोलत के घर में पतो बे खाना बनते न के अबे जाके डांटे बोले तू कार ना करी तो जाके लौंडो कहते मारी सिया तो चलो खाना बना दे मौई कहते जना बेरिया भात सवेरे से ठंडा लाता हमरा से कार ना होई तो का कले ह निकले के मन नहीं करता रजाई से आ खाना बनावे खातिर कहि दे अपने माई के जब घर में घुसे ले भेली भुजा ठूसे ले कार देगा कूखे तो मुंह देखत रहली बुढ़िया है ना से मरले बापा तो हिया पाया
जिया अरे वाह जिया चला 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 ए मरते सऊदीया वाला सब हकीकत। हे। अब रिसिया के लड़का बहरा जाता हाँ। जाला तो क्या कहता रे अरे जाता परदेस वाला मुझे घर में हमके छोड़ के आ जाए के बात जई हां सगरो खेतवा बोई के। अच्छा चल भाई खेती गृहस्थी करा करा जाता भरे कमा घर देखिए बच्चों के निक से पढ़ाया लिखाया डांट के समझा कौन तो जाता है कि घर में खइया बनई हा हो नहीं हार जाने जई हा राहुला के भेजी यो जिया पे राहुला का ये राहुला है ये राहुला भाई ये राहुला बा बहुत लोग हैं आपके नाम पे ना ही मरते यही राहुला के हाथ देखा के कहो हाथ देखा के कहो आए जहतानी बहरा हम तो रुपया कमाई बे आए जब घरे त मकान बनवाई बे फोन के हमसे बतियाई हा हो नहीं हार जनी जई हा डांट समझा के मौगी के मोबाइल देकर बाहर चले गए बाबू हो 2 महीना भर बाद दिल्ली गए मौगी ले मोबाइल बाद दिन भर में 13 बेर हाल त का हरे त बिना चल या अरे 2 महीना भले त चल या कमा ले तब यार वो तो मोबाइलिया बाप रे रोज फोन पता रे 10 के परमेंट बा 15 के यार जब सुनली का 15 के आता दादा हो साझा के है डिगमरा है का सारी कार छोड़ के ये है का सारी कार छोड़ के बाप साझवा से सिंगार कल चालू मास्टर के तो काम कर बुझाता टर्नो पेचर हो रहा मारी इंतजारी चलता और सैया छुट्टी लेके आवा तारे घर आवा आज टेलीफोन आइल ह रहनी जाए के न जाए बनई हा रहवा सैया जी के फोन आइल ह कहले ना जाई हम नहीं ह जल्दी हम आवा तानी साया बेलाउज तोहार दर्जी से सिवावा तानी अरे लेके आवा सेंट पावा डरावा ले आवा आँखी के काजल टर्न में छूट गया सारी फेल हो गई फोन के लिए कोई नहीं आवे के त का भइल कि ना आयो नहीं हो ये तने बात भइल तने मोबाइल में बैलेंस खत्म त का कहता रे केहू के सिखले में जय पर आ पैसा नहीं है ओने से फोन कर बोला तो लइका के पढ़ावन ही प्यार से और ओकर किस्मत बिगड़ी गईल लइका रहल एगो आवर रानी करी गई गुरपतिया ओकरे आवर रह हो कहनी की बाबू पढ़िला तू एमए बीए आय ऐसन मिलल संगतिया लागल दारू पिए त सैया दारू पी के घरवे में घुसले बारे पलंगे पर मुतले जिया एक शीशी के 2 बार 4 शीशी हो जाए घर में हेलो तने पका दे बारस कमा के आओ तब मेरा लगना जाइल जला सारे तना ये बात तो डायरेक्ट हां का तब बाहर से आइला भाईया हां डायरेक्ट ससुरारी बोल छोड़ दे बहुत सारी मादर चुप अरे बाहर से आइला तब भेजत आई हारा सब्जी ले आई भैया हारा सब्जी ले आवे ए बाबू भाई बरखवा भइले त हारा सब्जी कम तुलात रहल बड़ी महंगाई रहल हां महंगाई रहल त भइल का रतिया के आवे लाना आवेला दिन के रतिया के आवे लाना आवेला दिन के ये भौजी पियावा खियावेला तरकारी सोयाबीन के ये भौजी पियावा खियावेला तरकारी सोयाबीन के सैया हमार सखी बड़े कंजूस हो आजुले खियावले ना लाके लमचूस हो खाए के मन ना करे धइले बानी रीन के ये भौजी पियावा खियावेला तरकारी सोयाबीन के ए भौजी एगो हाई सऊदीया वाला गाना गा देना ए सुना ना ए मत एगो सऊदीया वाला एक के गो सऊदीया वाला एक के गो सऊदीया वाला कॉमेडिया एक बेर